नमस्कार प्रिय भारतवासियों। जय सतनाम मंगल भजन पार्टी पोखरा राजिम का कार्यक्रम का आनंद लीजिए दोस्तों। इसके मुख्य गायक है श्रीमान ताम प्रकाश बांधे जी, और आप इन्हें कार्यक्रम हेतु जरूर संपर्क कीजिए दोस्तों। बहुत ही अच्छा सतनाम मंगल भजन पार्टी है दोस्तों। तो बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। और वहाँ के समस्त ग्रामवासी बहुत अच्छे हैं, ग्राम खोला के, जो जामगांव से करीब है, पाटन से 30-35 किलोमीटर दूर। वहाँ के संत एवं माताएं बहनें गुरु घासीदास बाबा के भक्ति के श्रद्धा में पूरा आस्था से लगे हुए थे दोस्तों, मैंने देखा। और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए इसी तरह अच्छा अच्छा वीडियो देखने के लिए। गुरु घासीदास बाबा जी के जो सतनाम संदेश बताए हैं, उन्हें बहुत अच्छे तरीके से हमारे पंडित जी के द्वारा बताया गया है। तो वीडियो को लास्ट तक जरूर देखिए और हमारे चैनल से जरूर जुड़े दोस्तों, और वीडियो को शेयर कीजिए। बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। क्रांतिकारी वीर बलिदानी बालक दास बाबा की जय। प्रेम से बोलो सुभद्रा मैया की जय। प्रेम से बोलो संत समाज की जय। ताली के गड़गड़ाहट बहुत कमी हो जात हे, तो हमर कलाकार साथी मन के लिए सुघर ताली बजना चाहिए और बाबा जी के नाम से जयकारा होना चाहिए। काबर जब हमर घर में जब पहुना आथे मोर बहिनी हो, जब हमर घर में जब पहुना पहुंचथे, त हाँस के एक लोटा पानी देथन, है ना? तो एक दिन के रहइया पहुना चार दिन ला रथे। अउ मुंह ला अइठत हे, पटक के कोनो पानी देवत हे, त चार दिन के मेहमान ह एक दिन में चले जाही। हमर कलाकार साथी मन के लिए अनमोल धन ताली हरे, तो आप ताली बजाए बर कमी मत करे करो। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। मास्टर, अजी आंसू वही बहाते हैं, अजी आंसू वही बहाते हैं जिसके सीने में दर्द हो। अजी आंसू वही बहाते हैं जिसके सीने में दर्द हो। ताली वही बजाते हैं जिसके बाहों में ताकत हो, जिसके बाहों में ताकत हो, जिसके बाहों में ताकत हो। ए पंडित, कैसे? कम हो गए, पीछू डहान के आवाज ही नहीं आती। आप मन नहीं बजाए हो क्या बेटा? हाँ, मैं बजाया हूँ, लेकिन पाछू डहान के नहीं आती। अच्छा। आओ। मास्टर, संतरे की रस को जूस कहते हैं। अजी संतरे की रस को जूस कहते हैं, और जो ताली नहीं बजाते उसे क्या कहते हैं मौसी? कंजूस कहते हैं, उसे कंजूस कहते हैं, उसे कंजूस कहते हैं। आओ संगवारी हो, विश्व वंदनीय मोर छत्तीसगढ़ महतारी के मोर पावन धरा दुर्ग जिला के ग्राम खोला में हर साल के भांति इस वर्ष भी सत ग्रंथ के सुघर आयोजन होवत हे। तो आप मन के बीच में पंडित मन के साथ में पहुंचे हन, तो कोई कोई भाई कथे कम से कम एक आध घंटा कुछ न कुछ अपन मुखवाणी से सुना दे करके बोलिस, तो आप मन के बीच में सुघर बाबा गुरु घासीदास जी के अमृतवाणी ला जैसे भी बनही आप मन के बीच में प्रस्तुत करहूं। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जगत में बंदव सत्य पुरस ला, जेहा सृष्टि के रचइया ए। अजी प्रथम बंदव सत्य पुरस ला, जेहा सृष्टि के रचइया ए। दूसर सुमरा मोर बाबा घासीदास ला, जेहा सतनाम धर्म के। तीसर सुमरा मोर धरती माता ला, अजी तीसरा सुमरा मोर धरती माता ला, 84 लाख हंसा के पालन करइया ए। जनम देवइया मोर माता ला सुमरा, जेहा छाती लगा के मोरा। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तोला सुमर सुमर के मनावंव गो, मोरे सतगुरु घासी बाबा। तोला बारंबार मनावंव गो, मोरे सतगुरु घासी बाबा। आओ पूजनीय संत समाज, कोई भी कार्यक्रम करे के पहिली देवी देवता के वंदना होथे, तो आओ जुर मिल करके संत बाबा गुरु घासीदास आदि पुरुष सतनाम पिता ला जुर मिल के बुलाथन। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तोला सुमर सुमर के मना। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। फेर कइसे सुरता ल भुला जाथव दाई हो, ताली बजाए बर कमी मत करे करो। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। ये बाबा बालक तुम्हार, ज्ञान नइये गा हमार, सत्य के मार्ग ला। हाँ। का नाम हे? कुणाल। है? कुणाल। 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 पुनव। पुरान। है? पूरब। पूरब। हमर छोटू पूरब की ओर से 10 रुपए के सादर सादर भेंट मिले हे। जय सतनाम मंगल भजन पार्टी, ग्राम राजिम पोखरा परिवार की ओर से ये बालक ला संत बाबा गुरु घासीदास अन धन लक्ष्मी दे, सद्बुद्धि ज्ञान दे, एकर परिवार ला सुख शांति दे। प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की जय। ये बाबा खोल देबे मंदिर के केवाड़ी। बाबा, ए बाबा, तिही बाबा हे। ये नहीं कहत हे। त? वो कहत हे। बाबा खोल देबे मंदिर के केवाड़ी। बाबा, ये छोटे छोटे बालक, एक तो प्रथम बार ये गांव में आज पंडित के साथ में आप मन के दर्शन करे के समय मिल गे मोर दाई ददा हो, है ना? ये बाबा खोल देबे मंदिर के केवाड़ी। जानकी बंजारे परिवार की ओर से 20 रुपए के सादर सादर भेंट मिले हे। ये बाबा खोल देबे मंदिर के केवाड़ी। ये मैं आयेंव साजे तोरे पुजारी, मैं आयेंव बाबा तोरे मैं आयेंव बाबा तोरे पुजारी, मैं आयेंव साजे तोरे पुजारी। मैं आयेंव साजे तोरे पुजारी, मैं आयेंव बाबा तोरे पुजारी। चेतन बंजारे। हाँ, चेतन बंजारे, तबला मास्टर के गोतियार की ओर से 10 रुपए के सादर सादर भेंट मिले। अब मोरे गोतियार नहीं दादा, तभो ले मया म देथे बिचारा मन, बांधे गोतियार नहीं कहिके। मास्टर, ये बाबा खोल देबे मंदिर के केवाड़ी। हे, मैं आयेंव साहेब तोरे पुजारी, आयेंव बाबा तोरे पुजारी। छोटे छोटे लइका दाई हो, तुंहर गाँव में आए हंव, तुंहर गाँव में आए हंव। पूजनीय संत समाज, ये छोटे छोटे अबोध बालक आप मन के कोरा में आहन दाई हो। मास्टर, बेंजो मास्टर के उमर कतका चलत जानथस? वो हा काली ओकर दाई ह जनम दिस अउ आज आए हे। अइसे? अउ झुमका मास्टर के उमर? वो अभीचे ओकर माँ जनम दिस, तत्काल धर के ला हे। अउ तोर उमर ला मैं जानत हंव। मोर उमर घलक हवे। सुनत हस? अउ? अभी नेरवा फूल ला काटे हन बेटा, अउ तोला पकड़ के हमन आ हन। मास्टर, ये संत समाज दाई ददा मन से बढ़ के हमन नोहन मोर दाई ददा। ना हमर मन जगह बुद्धि नइ हे, ना तो विवेक नइ हे, ना ज्ञान नइ हे। मास्टर, चंदा के बिना वो जइसे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। पूजनीय संत समाज, चंदा के बिना रात अंधियार हे। अउ सूर्य के बिना दिन अंधियार हे। दिन हे। उसी प्रकार से जीव के बिना वो दाई तन अंधियारी हे, तन अंधियारी हे। बिना देह, नदी बिना पानी, अउ जइसे नाथ पुरुष बिना नारी। भइया, तालाब कतको बड़ सुंदर दिखत हे, अउ तालाब में पानी नहीं तो कोई वो तालाब के महत्व नहीं हे। मास्टर, जे नारी कतको सुंदर दिखत हे, ओकर पति खतम होगे, वो नारी के सुंदरता खतम होगे। उसी प्रकार से मोर दाई ददा हो, जी बिना देह, नदी बिना पानी, अउ जइसे नाथ पुरुष बिना नारी। भइया, जब तक ये जीव हे, तब तक ये तन के कीमत हे। कीमत हे। अब ये जीव निकल गे, त ये तन के कोई महत्व नहीं हे। 1 रुपया में खोजबे त नहीं मिले। सही बात हे। हाँ। बाबा खोल देबे मंदिर के केवाड़ी। मैं आयो साहेब। पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। मास्टर, आथे कुंवार के महीना मोर दाई ददा हो, अउ घर घर पितर मनाथे गा। बरा सोहारी ठेठरी कुरमी बना के, अजी कौआ ला जेवार जेवाथे गा। तो कुंवार के महीना में मोर दाई ददा हो, शांतिपूर्वक ये तरफ सुनत रहो। कुंवार के महीना में 15 दिन के पाख, 15 दिन ला पितर मनाथन। अउ काकर काकर घर पितर मनाथव ते हाथ उठा के बता दे। हमर घर मनाथन। है? अउ तुंहर घर तबला मास्टर? सही बता दाई, कोन कोन मनाथव पितर तेला हाथ उठा के बताव ना। शर्माए के बात नहीं, कुछ नहीं कहंव आप मन ला। मनात हो लेकिन नहीं बताते मन। मास्टर, हमर यहाँ पिताजी 16-17 में खतम हो गे। वो समय रमन सरकार के शासन चलत रहिस। अउ आप मन ला याद होही, बटरा दार देवे, देवे ना दाई, पॉलीथीन में पैक करके वो सोसाइटी में। तब हमर घर साते के दिन आथे हमर बबा। हमरे घर के बात ल बतात हन भाई, दूसरा घर के बात नहीं बतात हन। साते के दिन हमर बबा आथे। त हमर दाई राहे तो बढ़िया बटरा दार सुघर पिसवा दिस, गहूं ला सुघर पिसवाइस, उरीद दाल ले रहिस, काबर हमर ससुर ला मानना हे कहिके। मास्टर। उरीद दाल ला भिंगा डरिस, काली साते मानना हे करके। अउ सबेरे जब होइस तब सुघर सिंग दरवाजा के सामने में गोबर में लीप डरिस हमर दाई ह। अउ गहूं पिसान के चौक पुरिस। अउ चौक पुर के सुघर पीढ़ा मढ़ाइस। पीढ़ा मढ़ा के सुघर फूल मढ़ाइस। अउ फूल मढ़ा के उही पीढ़ा में एक लोटा पानी अउ लोटा के पानी में एक ठन दतवन ला रखिस। काबर? हमर ससुर आही त पीढ़ा में बइठ के दतवन ला घस। ए लइका हो, हल्ला मत करो ना। ए बेटी, हल्ला मत करो। हमर दाई सोचिस कि हमर ससुर आही त इही पीढ़ा में बइठ के सुघर दतवन ला घसही कहिके एक लोटा पानी अउ दतवन ला रख दिस। हमर दाई राहे तेन कथे, बेटा ताम प्रकाश कथे, काय दाई? अब देख बेटा, पितर नेवता परवार मन ला दे लागथे गा। नहीं होही त तोर बड़े दाई हे, तोर चाची घर हरे, ओकर घर निमंत्रण ते दे दे, पितर नेवता। मोर दाई के बात ला मान करके सबेरे के समय कहा, "नइयच का वो बड़े दाई?" बड़े दाई घर चल दे, बड़े बबा घर। बड़े दाई रहय तो भीतरी घर में काम करत रहय। बड़े दाई भीतरी घर ला बाहिर में निकलिस, त मोला देखिस, कथे, "का बात हे बेटा?" सुनत हस दाई? हाय। सगा आही दाई। आज रांध दे गड़बे झन बड़े दाई। सगा आही दाई, बबा आही वो, हमर घर में दाई। बड़े दाई कथंव, बड़े दाई आगी झन बारबे, हमरे घर सुग्घर खाबे। काबर? आज हमर बबा ल मानत हन के मैं के। ठीक हे बेटा, अइसे किहिस, मैं घर में चल देंव। दाई रहे तो उरीद दाल ला भिंगा रहे, उरीद दाल ला लेके कहाँ चल दिस? तरिया चल दिस। अउ तरिया जाके सुग्घर उरीद दाल ला धो के नहा के सुग्घर घर में आ गे। अउ दाई पूरा तैयारी करत हे रोटी बनाए बर, काबर मोर ससुर आही कहिके। मास्टर, अउ तेलई बन के मोर दाई हा, अउ दाई काय काय बनात हे? बरा ये सोहारी ठेठरी मोहा। भैया, बरा सोहारी ठेठरी भजिया बनात हे हमर दाई हा। चावल दाल सब्जी बनात हे। अइसे तइसे 10 बज गे दाई। मैं कथंव, बबा कइसे नइ आवत अतका बेर ला? मैं सोचथंव, गर्मी के दिन, कुंवार के महीना हे, साइकिल में आवत होही, कोनो भ्रष्ट हो गिस होही या पंचर हो गिस होही साइकिल ह, त कोनो जगह बनवात होही बबा। भैया, आओ। काबर? आज मोर ददा के पारी हे। आओ। मोर ददा ह अपन ददा ल मानत हे, त काली मोर ददा ल मोला माने ल लागही। हाँ। अइसे कि सबो ल देखत हंव मैं, ददा दाई के चरित्तर ल। भैया, दाई एती रांधे गढ़े बर भिड़े हे। आओ। अउ वो पीढ़ा में एक लोटा पानी माढ़े, अउ दतवन माढ़े। कोन जने हमर ददा के पेट ह घुरघुराई ददा। त काय करिस? हमर ददा रहा तो एक लोटा पानी ल पकड़िस, अउ वो खावा डहर बाहिर चल दिस रे। मास्टर, अउ जे दतवन ल मोर अपन ददा घसी कहत रहिसे, अच्छा। तेला हमरे ददा ह शुरू कर डरे हे। हाँ, घसे के। जेला ओकर ददा घसतिस ना दतवन ला, तेला अपने शुरू कर डरे हे। मास्टर, हमर पिताजी रहे तो दतवन ला घसिस, अउ कनिहा भर के पानी में गे तरिया के। थोड़ा ध्यान देव दाई हो। कनिहा भर के पानी में गे हमर ददा ह। अउ मैं तरिया पार ला सपट के देखत हंव, कइसे करथे ददा ह इहाँ कहिके। मास्टर, पानी पी ले ददा, पानी पी ले ददा। मैं तरिया पार में सपट के देखत हंव, ददा रहा तो कनिहा भर के पानी में चल दिस, अउ पानी पी ले ददा, तैं पानी पी ले, सातों पुरखा मन पानी पा ले कहत हे। मैं कथंव, ददा, ए बबा घर में नइ आके घमा गिस होही बिचारा, ते तरिया म आ गिस होही। देखथंव तुंहर बबा के नजर नइ। भैया, हमर ददा रहा तो नहा के आगे, अउ आए के बाद में काय करत? सात ठन तोरई पत्ता तोरिस। हाव। एक साल तो नइ मिलिच नहीं, त डोरका पत्ता म खोटे रहिस। नइच मिलिस त कइसे कर डरे? तबला मास्टर घर बेसरम पत्ता म खोटे रहिन कहत। बबा के पेट ह फूल जही मास्टर। त वो समय दाई ददा हो, सात ठन बरा, है नी? हाव। अउ रोटी बनाते अउ चावल अउ सब्जी लेके घर के भीतरी घर में कोंटा में सुघर दिया जलाइस, होम जलाइस, अउ सात ओर, मतलब सात ठन पत्ता ल ओरी ओरी रखिस। अउ चावल अउ सब्जी रखत हे। अउ जो रोटी बनाए बड़ा ना, तेला खोंट खोंट के रखत हे। अरे तोर ददा बर बना त सौघे सौघे दे देना, एक तो 12 महीना में एक दिन आथे। मास्टर, सुघर चावल रोटी दिस, सबो पत्ता के रोटी अउ चावल ला इकट्ठा करके ये सामने में सिंह दरवाजा होथे, उही जगह सुघर फेंकत हे अउ पांच पसर पानी ला देवत हे। मास्टर, उसी समय बाबा गुरु घासीदास जीवित रहय। हाँ। बाबा गुरु घासीदास उही समय जीवित रहिस, हाँ। जे समय सन 1756 में जन्म लेकर के आय रिहिस। आय रिहिस, आय रिहिस। रात एक काम करथंव मैं ह। काय? जब इकर मरे ददा ह, हाँ। पानी पी सकथे, हाँ। खा सकथे, हाँ। तब बाबा गुरु घासीदास रहय तो ना, ये जइसे तरिया हे ना, अउ तरिया के पार में पीपर पेड़ रहय, पीपर पेड़ में घोड़ा ल बांध दिस कोन ह? बाबा गुरु घासीदास। अउ कनिहा भर के पानी में गिस गुरु घासीदास रहय तो। अउ काय कथे? पानी पी ले घोड़ा, तैं पानी पी ले ना, तरिया म घोड़ा, तैं पानी पी ले ना। भैया, अवैया जवैया बहिनी मन कथे, कइसे? गुरु घासीदास तरिया के पानी म हवे कनिहा भर के, अउ घोड़ा ल तरिया के पार में बांध दे। कइसे अतभर पानी पीही या? ते माता बहिनी भाई मन काय कथे? बइहा होगे दीदी, बइहा होगे। अवैया जवैया मन कथे कि घासीदास बइहा होगे दीदी, पगला होगे हे। त बाबा गुरु घासीदास से मानव समाज ल किहिस, कस मानव समाज, जब तुहर मरे ददा ह पानी पी सकथे, तुहर मरे ददा ह आज भात अउ रोटी खा सकथे, त का मोर जियत घोड़ा नइ खाही? दाई ददा हो, ये अंधविश्वास में चलथे। अजी अपन ददा ला त ददा नइ केहे। काला केहे? जियत रहिस त ददा केहे बर शरम लगे। अरे अपन ददा ला त ददा नइ केहे। अरे कौआ ला ददा बनाई मानुष तन। आओ पूजनीय संत समाज, तो ये संसार से जो मर गे दाई, वो आने वाला नहीं है। जियत हे तो दाई ददा ला सुघर भोजन खिला ले, सुघर कपड़ा पहिना ले, सुघर बोली दे दे। जो मर गे वो आने वाला नहीं है। प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की जय। रिटर्न आवाज नहीं आता। हेलो। संत समाज की। पूजनीय संत समाज, हमर छत्तीसगढ़ में मोर दाई ददा हो, 36 ठन तिहार ला मनाथन, तभे हमन छत्तीसगढ़िया ये कहाथन। साल भर में 12 महीना, अउ 12 महीना में साल भर में 365 दिन होथे मोर बहिनी हो। अउ 365 दिन में, 365 दिन में 36 ठन त्योहार ला मनाथन, तभे छत्तीसगढ़िया कहाथन। का पोरा हे, का तीजा हे, का हरेली हे, है ना? सब तिहार ल मनाथन। अउ जइसे कुंवार के महीना में दसेला माने के बाद का तिहार आथे? गिनवा दिन हरे। का तिहार हरे दाई हो? दसेला माने के बाद दीपावली तिहार आथे मोर मइके हो। 20 दिन गिनवा रहिथे दीपावली तिहार ह। अउ लिपाई पोताई घर के काम बूता में सब जुड़े रहिथे। कस मास्टर, पेटी मास्टर, ए, दीपावली तिहार बर के ठन नरियर लेथव बेटा तुंहर घर? 7 ठन। अउ करसा कलौरी लेवत हो? चलथे। अउ गौ लक्ष्मी ला खिलाए बर? हाव, बनथे ना। गहूं पिसान हे, हाव। गुड़ हे, है ना? हाव। अउ दिया ल के ठन लेथव? 13 ठन। 13 ठन। हाव। अउ कहीं तुंहर गोहरइया म चलथे का? सादा, सादा चलथे। चलत होही तभो ल नइ चले कहा। नहीं, हमन सादा वाला हे। है ना? हाँ। वो समय हमर घर में पइसा रहिथे का? नइ रहा। नइ रहा। काबर धान नइ लुआ रहा। ओकर बावजूद कहीं ना कहीं से 5000, 10,000, 20,000, 50,000, लाख रुपया खर्चा करथे अपन अपन सीमित के हिसाब से। मास्टर, लइका मन बर नवा दसी कपड़ा खरीदथन, हाव। फटाका खरीदथन, हाव। कोई चीज के हमर घर में कमी नइ रहय। नइ रहय, नइ रहय। यहाँ तक के लिपाई पोताई डिस्पेंट सब चीज हमन लेथन। हाव। एकर बाद का तिहार आथे? संत बाबा गुरु घासीदास जी के 18 दिसंबर गुरु घासीदास बाबा के जयंती तिहार आथे। बाबा गुरु घासीदास जी के जयंती तिहार आथे, है ना? आज दीपावली तिहार के दिन 13 ठन दिया ला जलाथा मोर दाई ददा हो। हाव, हाव। लेकिन बाबा गुरु घासीदास जी के जयंती तिहार के दिन हमर घर में एक ठन दिया घलोक नइ जले। का अइसे कमजोरी पड़ जथे? जबकि सबके घर में धान आ जथे, सबके घर में पइसा हो जथे, एकर बावजूद भी आप मन कंजूसी करथव। भैया, मखना कोचई, नाना प्रकार के बरा भजिया बना के गौ लक्ष्मी ला खिचड़ी खवाए। लेकिन बाबा गुरु घासीदास जी के जयंती मनाथन ओ दिन दू ठन मालपुआ ला घलोक तुमन नइ चढ़ाए। अब ये बताओ, आप मन के गांव में 9 दिन के बढ़िया बाबा जी के भजन होवत हे। 12 महीना में कम से कम 36 ठन तिहार मनाथन, है नी? तो कम से कम 1 किलो, 2 किलो चूना ल लेके तीरे तीर ल खुटियाथन। अभी 9 दिन के लिए सुघर सतग्रंथ होवत हे, सतनाम पुराण होवत हे, त काकर काकर घर में 1 किलो चूना ला 10 रुपया के या 20 रुपया के लेके काकर काकर घर में तीरे तीर ला खुटियाहव बताओ, हाथ उठा के बताओ, चलो। काबर नइ खुटियाहव? हरेली हे, पोरा हे, होली तिहार हे, ये तिहार बर आप मन ह कंजूसी नइ करव। लेकिन जिही दिन हमर बाबा गुरु घासीदास जी के जयंती मनाथन, उही दिन कमजोरी हो जाथे। मास्टर, 7 ठन नरियर ला दीपावली तिहार के दिन फोड़े। काय गोरैया, का देवता धामी में, है ना, का ठाकुर दिया में। लेकिन बाबा गुरु घासीदास जी के जयंती तिहार के दिन दू ठन नारियल ला घलोक नइ चढ़ाए। अउ हमन गर्व के साथ कथन कि सतनामी अन करके, लेकिन अपने इष्ट देवता ला माने बर कमजोरी कर लेथन मोर दाई ददा हो। आज 18 दिसंबर आगे दीदी, जयंती मनाबो हमर गाँव मा। 18 दिसंबर आगे दीदी, जयंती मनाबो हमर गाँव मा। आज 18 दिसंबर आगे भैया, जयंती मनाबो अपन गाँव मा। भैया, काकर बदौलत आज जयंती तिहार मनाए, इही चीज ला समझना हे। मास्टर, पहिली के जमाना में, पहिली सियान के समय में फागुन तिहार के दिन छोटे से चौड़ी रहय अउ सादा के झंडा छोटे से लगे रहय, जेला दुरपत्ता कहय सियान मन। फागुन तिहार के दिन बिनवा छेना अउ गहूं पिसान के रोठ बनाय, माटी के मांदर झांझ मृदंग बाजत रहय, अउ उही दिन पालो चलाय। सन्ना नन्ना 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 मोरे लाला। सन्ना नन्ना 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 मोरे लाला। अइसन सियान मन गाना गात रहय, सन्ना हो नन्ना, नन्ना हो लाला। अउ उही दिन फागुन तिहार के दिन सुघर रोठ बना के सादा के सुघर चौड़ी में दुरपत्ता कहत में आज झंडा चढ़ाय मोर दाई ददा हो। आज काकर बदौलत जाने, काकर छत्र छाया से आज देख तो हमन जयंती तिहार मनात हन। वो स्वर्गीय नकुल दादाजी के मैं नमन करत हंव। 1935 में सर्वप्रथम ग्राम भोरिंग में जयंती मनाइस हे मोर दाई ददा। स्वर्गीय नकुल दादाजी रहे तो 1935 में अपन गांव में जयंती मनाइस। थाना तुमगांव, जिला महासमुंद। थाना कहाँ पड़थे? तुमगांव अउ जिला महासमुंद। अउ भोरिंग के रहने वाला आज वो स्वर्गीय नकुल दादाजी के आज नाम ले बर भुला जथे। आज ओकरे बदौलत जाने जो आज जयंती तिहार मनाथन तेला। नकुल ढिढ़ी आज अपन 100, 150, 200 एकड़ जमीन ला आज समाज के प्रति आज दे तो निछावर कर दे समझदारी बताओ। आज 18 दिसंबर आगे दीदी, जयंती मनाबो अपन। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। ये गाना गात हंव ते मजा नहीं आत का? हैं? जो ओकरे छत्र छाया में आज जयंती मनाए, है ना? योगदान दे। मास्टर, मास्टर, प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की जय, संत समाज की जय। चरण में जाबो दीदी, चरण में जाबो बहिनी, चरण में जाबो दीदी, चरण में जाबो। काकर चरण में जाए से जीव के मुक्ति हे, काकर चरण में जाए से ये जीव के उद्धार हे मोर दाई ददा हो। गलत के संगत करबे तो यार देख तो ये जीवन बर्बाद होही। सही साधु संत के संगत करबे, सही आदमी के साथ करबे तो ये जीवन ह यार देख तो सफल होही। मास्टर, चरण में जाबो दीदी, चरण में जाबो बहिनी, चरण में जाबो दीदी, चरण में जाबो। चरण में जाबो दीदी, चरण में जाबो बहिनी, चरण में जाबो दीदी, चरण में जाबो। काकर चरण में जाबो? काकर? दाई दादा के, माता पिता के चरण में जाबो। पूजनीय संत समाज, कोन कोन यार देख तो दाई अउ ददा के चरण में गिस? अंधी अंधक सरवन बेटा तीरा तो घुमाई, तीरा तो दिखाई। पूजनीय संत समाज, ओ समय अंधी अंधा कथे, बेटा सरवन, चार पन में मोर एक पन बचे बेटा, तो कम से कम बुढ़ापा के समय में मोला देवी देवता के दर्शन ल करा दे किहिस। सरवन रहय तो अपन दाई अउ ददा के कहना ला मान करके, सरवन रहय तो अपन कंधा में बिठा करके चारों तरफ के तीरथ धाम घुमाइस। आज के बेटा ला कोनो कहिबे, चल तो बेटा मोला सूजी लगाए बर लेग जा करके डॉक्टर घर, आज के बेटा हा अइसे कही, तमही मरइया अभी मर जा, लेकिन दाई अउ ददा ला सूजी लगाए बर नहीं। भैया, बाबा गुरु घासीदास माता सपरा के, वाह भाई वाह, वाह। बड़े बेटी आते तो सुभद्रा माता हरे मोर दाई ददा हो। वाह भाई वाह। बेटी में बड़े सुभद्रा माता अउ बेटा में ओकर बड़े प्रथम बेटा अमरदास, दूसरा नंबर के बालक दास, तीसरा नंबर के अगरदास, चौथा नंबर के अड़गड़िया दास। त ये कइसन बेटा रहिस होही बाबा गुरु घासीदास जी के? कइसे रहिस? अउ आजकल के बेटी बेटा कइसन हवे? भैया, बड़े ओकर बेटा कोन सा कर्म करिस? का करे? बाबा गुरु घासीदास माता सपरा के। अमरदास गुरु रहिगे पिता के चरण, पिता के चरण। पूजनीय संत समाज, अमरदास गुरु रहय तो अपन माता पिता के कहना ला माने, अपन माता पिता के आज्ञा माने, ओकर पूछे बिना कोई कार्य नहीं करे। नहीं करे। आज के बेटा बात मानथे दाई अउ ददा के? नहीं माने। नहीं माने मोर दाई ददा हो। अउ दूसरा नंबर के ओकर बेटा बालक दास मास्टर, बालक दास गुरु रहिगे संत के सेवा में, संत के सेवा में। पूजनीय संत समाज, जे समय अंग्रेज के शासन चलत रहिस, मालगुजारी प्रथा चलत रहिस, ओ समय जे नारी के पति मर जतिस मोर दाई ददा हो, जे माता के पति मर जतिस, वो पति के चिता में जियत नारी ला डाल देवे, उही ला सती प्रथा चल दिस कहाथे। ये दुख के देखइया कोई नहीं रहिस, मात्र बालक दास गुरु रहिस। भैया, गला में ठेकवा, गला में ठेकवा बांधे रहिथे ओ समय, छुआछूत माने। अउ पीछे में बाहरी रहितिस, जब ते चलते त या देख तो पैर के निशान ह तोर मिटातिस। नवा गवन के बहू आतिस गवना हो करके। नवा गवन के जब बहू आतिस घर में, बैरी दुश्मन आज वो बहू के इज्जत ला लूट देवे मोर। माता मोर बहिनी मा रोवे हे सतनाम पिता। वाह भाई वाह, वाह। ये संसार में हमर दुख के देखइया कोनो नहीं हे पिता, कहिके मोर दाई मन यहाँ देखो आंसू बहात रहे। तो ओकर दुख ला कोन देखिस? कोन देखिस? बाबा गुरु घासीदास के दूसरा नंबर के बेटा बालक दास गुरु रहत हो। देखे थे। ललकार के किहिस अंग्रेज सरकार ला, जो ते नीति चलात हस, जो राज चलात हस, धर्म ला छोड़ करके या देख तो या धर्म के रास्ता तय चलात हवच अंग्रेज सरकार। जे नारी के पति मरे हे, अपन काल में मरे हे, जियत नारी ला या देख तो बिना काल के काबर डालत हे, है ना? अउ आज देख तो बहू बेटी मन के इज्जत लूटत हे। कतेक दूर के बात बताओं, अंग्रेज सरकार ल वो समय बालक दास गुरु रहत हो झुकाइस मोर दाई ददा हो। बालक दास गुरु के न्याय अउ नीति ला देख करके बालक दास ला राजा के उपाधि बनाइस, राजा बनाइस। एक तलवार दे हे, कोन ह? अंग्रेज सरकार ह। देखू बालक दास के फोटो, एक तलवार रखे हे, अउ एक ठन, है ना, हाथी में सवार होकर के आज समाज ला संगठन करे के खातिर बर या देख तो गांव गांव में या देख तो बालक दास हजार सेना लेकर के जाथे। रामत में निकलत हे। रामत निकलत हे। मास्टर, घासीदास के वीर बेटा बालक दास गोसाई। धन धन तोरी कोरा में जनमे ओ सपुरा महतारी। धन धन तोरे कोरा में जनमे ओ सपुरा महतारी। भैया, हाथी में सवार होकर के बालक दास गुरु रहत हो, ये समाज ला संगठन करे के खातिर बर निकलत हे। बालक दास गुरु, बाबा साहेब अम्बेडकर तीन चीज मूल मंत्र बताइस। प्रथम तो शिक्षित बनो, पढ़बे लिखबे त एक दूसरे के बोली भाषा ला समझबे ते। अनपढ़ रहिबे त काला समझबे? तो प्रथम तो शिक्षित बनो, है ना, अउ दूसरा संगठन। ते हम शिक्षित बनबो त संगठन बनही, अउ तीसरा में संघर्ष करो, अपने जो मूल अधिकार है उसके लिए, अधिकार के लिए लड़ाई लड़ो कहे हैं। इस प्रकार से आप देख तो बालक दास, बाबा साहेब अम्बेडकर आज बताए गे हे मोर दाई ददा हो। वो समय आज देख तो हाथी में सवार होकर के निकलत हे। समाज ला समझाए के खातिर बर। घासीदास के वीर बेटा बालक दास गोसाई। धन धन तोरे कोरा में जनमे ओ सपुरा। कोरा में जनमे ओ सपुरा। धन धन तोरे कोरा में ओ सपुरा महतारी। धन धन तोरे कोरा में ओ सपुरा महतारी। हाथ मा कमंडल पकड़े, गल में कंठी माला। हाथ मा कमंडल पकड़े, एक हाथ में कमंडल, गला में कंठी के माला, खांद में जनेऊ, घुंघरालू घुंघरालू जइसे बाल हवे। अउ अगल बगल में कोन हवे? आजू बाजू में सेना खड़ी हे, बीच में बैठे हे राजा। आजू बाजू में सेना खड़ी हे, बीच में बैठे हे राजा। भैया, ओ समय बालक दास गुरु रहा तो हर गांव में आते तो जोड़ा जैतखाम गड़ाथे, आते तो जनेऊ कंठी पहनाथे। अउ जे गांव में जाए अउ सत के मनइया नहीं रहे, उहाँ बालक दास गुरु रहे तो रहना तो रहना, पानी घलोक नहीं पिए मोर दाई। अउ आगे कहाँ जात हे? घूमत घूमत गए मुंगेली गए औरा बांधा। घूमत घूमत गए मुंगेली गए औरा बांधा। घूमते घूमत या देख तो मुंगेली राज पहुंचिस बालक दास गुरु रहे तो। आज बैरी दुश्मन मन देख नहीं सकिस बालक दास गुरु ला। या सतनामी मन संगठन होवत हे, सतनामी मन एकता होवत हे। एकर गुरु ला मारे जाए, अभी भी हे, फूट डालो और राज करो, कूटनीति चाल चलात हे हमन ला। भैया, एकर गुरु ला मारबो तभे हमन राज करबो करके, एकर सुरता ला तोड़बो, अइसे करके बालक दास गुरु ला मारे के खातिर बर षड्यंत्र रचिस मोर दाई ददा। ओ समय आते तो मुंगेली राज कवर्धा जिला, औरा बांधा सिवनी सियार गौहारी भाठा में आज रौटी लगा करके बालक दास गुरु हवे। तो उहाँ के बैरी दुश्मन मन कथे, हमर समाज के सतनामी भाई ला, तुहर गुरु बर का लागही? उहाँ के सतनामी कथे कि भैया, हमर गुरु ह धन दौलत रुपया पैसा के भूखे नहीं हे, हमर गुरु के लिए आव आदर के भूखे हे। आव आदर के भूखे हे, हमर बनाए भोजन ला खाही, ओकर हमर हाथ के एक गिलास पानी पीही, तभे आते तो गुरु के बताए हुए रास्ता में चलबो। अउ हमर बनाए भोजन ला नहीं खाही, तब आते तो ओकर रास्ता में हम नहीं चलब। भैया, कपटी रूपी पासा चलत हे, बैरी दुश्मन रहे तो। बालक दास गुरु कहे, बाबू हो, ये रौटी ला छोड़ करके नहीं जावंव। मोर आते तो जतका आते तो अंगरक्षक आए हवे, तिकर लिए ते भोजन बनाबे। भैया, बैरी दुश्मन रहे तो बालक दास गुरु ला मारे के खातिर बर वो समय तैयारी करत हे। भैया, आते तो सेना रहा तो नहीं आज जाथे भोजन खाए के लिए। अरे का खाए बर जाही, लेकिन बैरी दुश्मन वो समय मारे काटे के लिए आज वो समय तैयारी होवत हे। सरहा जोधाई भुजबल महा वो समय पहुंचिस मोर दाई ददा हो। त का लड़ाई बाजत हे? मोरे पकड़ो या पकड़ो भैया, मोरे धारी। मार काट के वो समय लड़ाई बाजा बाजत हे। मोरे पकड़ो या पकड़ो भैया, मोरे काटो या काटो, मोरे झगड़ा। दूसर हा जोधाई अतका बीर हरे मोर दाई ददा हो। वाह, वाह। एक बार में आथे तो 40 झन, 50 झन ला एके बेर गिरा देवे। भैया, वो समय आथे तो खून के नदिया बहाथे मोर दाई ददा हो। है ना? कई छतरी कट गे, कई झन ला मारिस वो समय, है ना? हमर समाज के मन। कतेक दूर के बात ला बताओं, मौहारी भाटा, है ना? सिवनी सियार 1860 में बालक राजगुरु के हत्या कर दिस मोर दाई ददा हो। का मार सकथे रे बैरी को, का मार सकथे रे पापी को, मोर गुरु बाबा बालक। का मार सकथे रे बैरी को, मोर गुरु बाबा बालक दास ला। पर का करबे समय के कीमत हे अमोल, पर का करबे समय के कीमत हे अमोल, बाबा नइ जाने बांधे का मार सकथे रे बैरी। भैया, असल बाप के बेटा नोहंव छुप के वार करे रे, भरे जवानी मा कीरा पर के मरे रे, भरे जवानी मा कीरा पर के मरे रे। छतरी ओला कहिथे जो सामने लड़थे, चार लाठी देथे तब एक लाठी देथे, चार लाठी देथे तब एक लाठी देथे। का करबे समय के कीमत हे अमोल, पर का करबे समय के कीमत हे अमोल, बाबा नइ जाने बांधे तोहर बात ला। का मार सकथे बैरी हो, मोर गुरु बाबा बालक दास ला। का मार सकथे बैरी हो, मोर गुरु बाबा बालक दास ला। मोर गुरु बाबा बालक दास ला। मोर गुरु बाबा बालक दास ला। उही ला कथे संगवारी, जो देश के खातिर जो सिपाही मरते हैं, जो देश के खातिर जो सिपाही मरते हैं, उसे शहीद कहते हैं। जो देश के खातिर जो सिपाही मरते हैं, उसे शहीद कहते हैं, और जो समाज के प्रति प्राण निछावर करते हैं, उसे वीर बलिदानी बालक दास कहते हैं, वीर बलिदानी बालक दास कहते हैं, वीर बलिदानी बालक दास कहते हैं। वो महतारी के मैं नमन करथंव, जो अइसन वीर बेटा ला जनम दिस, सथरा दाई, जो आज समाज के प्रति प्राण ला निछावर कर दिस मोर दाई ददा। आज समाज के प्रति कोई आज ध्यान नइ देवे, वो कइसन बेटा होही जो समाज के प्रति आज प्राण ला त्याग दिस। प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की जय। तो पूजनीय संत समाज, ज्यादा समय नहीं लेते हुए, मैं तो ये चाहत रहेंव, कि अभी तो